सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानम् सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवम् सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनं वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः सपूजिता सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशो हि पूजितच्च विशुद्धये सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे शशिना कान्तिवृद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे पालनाय तपसां विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे इदं तृणहारं स्तोत्रम् तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन्नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यो दारुणं त्यक्त्वा कुबेर समतां व्रजेत्। श्रीऋणविमोचन नृसिंहस्तोत्रम् ध्यानम् वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे। अथ स्तोत्रम् देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्कं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि
आयुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कत्रोजविषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरद श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहैपीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये इत्थं यः पठते नित्यं ऋणमोचनसिद्धये अनृणो जायते शीघ्रं धनं विपुलमाप्नुयात् सर्वसिद्धिप्रदं ऋणं सर्वैश्वर्यप्रदायकं तस्मात् सर्वप्रयत्नेन पठेत् स्तोत्रमिदं सदा इति श्रीनृसिंहपुराणे ऋणमोचन श्रीनृसिंहस्तोत्रम् स्कन्द उवाच ऋणग्रस्तनराणां तु ऋणमुक्तिः कथं भवेत् ब्रह्मोवाच वक्ष्येऽहं सर्वलोकानां हितार्थं हितकामदम् अस्य श्रीअङ्गारकस्तोत्रमहामन्त्रस्य गौतमऋषिः अनुष्टुप् छन्दः अङ्गारको देवता मम ऋणविमोचनार्थे जपे विनियोगः ध्यानं रक्तमाल्याम्बरधर शूलशक्ति गदाधरः चतुर्भुजो मे शगतो वरदश्च धरासुतः अथ स्तोत्रम् मङ्गलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकर्मावबोधकः लोहितो लोहिताङ्गश्च सामगायी कृपाकरः धर्मराजकुजो भौमो भूमिजो भूमिनन्दनः अङ्गारको यमश्चैव सर्वरोगापहारकः सृष्टिकर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः भूतिदो ग्रहपूज्यश्च वक्त्रो रक्तवपुप्रभुः एतानि कुजनामानि यो नित्यं प्रयतः पठेत् ऋणं न जायते तस्य धनं प्राप्नोत्यसंशयम् रक्तपुष्पैश्च गन्धैश्च दीपधूपादिभिस्तथा मङ्गलं पूजयित्वा तु मङ्गले हनि सर्वदा ऋणरेखा प्रकर्तव्या दग्धाङ्गारैस्तदग्रतः 27 नामानि पठित्वा तु तदन्तिके ताश्च प्रमाचयेत् पश्चाद्वामपादेन संस्पृशन् एवं कृत्वा न सन्देहो ऋणहीनो धनी भवेत् भूमिजस्य प्रसादेन ग्रहपीडा विनश्यति येनाचि
नमोऽस्तु ते ममाशेष ऋणमाशु विमोचय अर्घ्यम् भूमिपुत्र महातेजस्वेदोद्भव पिनाकिनः ऋणात्तस्त्वां प्रपन्नोऽस्मि गृहाणाख्यं नमोऽस्तु ते इति ऋणविमोचन अङ्गारकस्तोत्रम्। गजानाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि गणाध्यक्षाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि विघ्नराजाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विनायकाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि द्वैमातुराय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि सुमुखाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि कृतिने नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि सुप्रदीपाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विघ्नविनायक मनसा स्मरामि सुखनिधये नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि सुखनिधये नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि सुराध्यक्षाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि सुरारिघ्नाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि महागणपतये नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि मान्याय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि महाकालाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि महाबलाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विघ्नविनायक मनसा स्मरामि पेरंबाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि लंबजठराय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि अश्वग्रीवाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि महोदराय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि मदोत्कटाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि महावीराय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि मंत्रिणे नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि प्रमदाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विघ्नविनायक मनसा स्मरामि प्रथमाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि प्राज्ञाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि विघ्नहन्त्रे नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विश्वनेत्रे नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि विराट्पतये नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि श्रीपतये नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि वाक्पतये नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि शृङ्गारिणे नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विघ्नविनायक मनसा स्मरामि आश्रितवत्सलाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि वत्सलाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि आश्रित नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि शिवप्रियाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि शीघ्रकारिणे नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि शाश्वताय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि बलाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि बलोतिताय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विघ्नविनायक मनसा स्मरामि
భవాత్మజాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి పురాణపురుషాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి ఉష్ణే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి అగ్రగణ్యాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి అగ్రపూజ్యాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి అగ్రగామినే నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి మంత్రకృతే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి సర్వాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి విఘ్నవినాయక మనసా స్మరామి సర్వోపాస్యాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి సర్వకర్తే నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి సర్వనేత్రే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి సర్వసిద్ధిప్రదాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి సర్వసిద్ధయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి పంచహస్తాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి పార్వతీనంద నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి ప్రభవే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి విఘ్నవినాయక మనసా స్మరామి కుమారగురవే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి అక్షోభ్యాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి ప్రమోదాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి మోదక ప్రియాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి కాంతిమతే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి ధృతిమతే నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి కామినే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి కపిత్తవనప్రియాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి విఘ్నవినాయక మనసా స్మరామి బ్రహ్మచారిణే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి బ్రహ్మరూపిణే నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి విష్ణవే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి విష్ణుప్రియాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి భక్త జీవితాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి జితమన్మధాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి ఛాయసే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి యక్షసేవితాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి విఘ్నవినాయక మనసా స్మరామి కిన్నెర సేవితాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి గంగాసుతాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి గణాధీశాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి గంభీర నినదాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి వటవే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి అభిష్ట వరదాయినే నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి జ్యోతిషే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి భక్తనదయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి విఘ్నవినాయక మనసా స్మరామి భావగమ్యాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి మంగళప్రదాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి అవ్వక్తాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి పరాక్రమాయ నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి సత్యధర్మిణే నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి సఖయే నమః శ్రీగణనాథ శ్రీగణనాయక శిరసా నమామి మహేశాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి దివ్యాంగాయ నమః శ్రీగణనాథ విఘ్నవినాయక మనసా స్మరామి విఘ్నవినాయక మనసా స్మరామి
सहिष्णवे नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विघातकारिणे नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि विश्वकृसे नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विश्वरक्षाकृते नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि कल्याणगुरवे नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि उन्मत्तवेषाय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि अपराजिते नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि समस्त जगदाधाराय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि विघ्नविनायक मनसा स्मरामि ऐश्वर्यप्रदाय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि श्री विघ्नेश्वराय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि श्री विघ्नेश्वराय नमः श्रीगणनाथ विघ्नविनायक मनसा स्मरामि श्री विघ्नेश्वराय नमः श्रीगणनाथ श्रीगणनायक शिरसा नमामि विघ्नविनायक मनसा स्मरामि श्रीगणनायक शिरसा नमामि विघ्नविनायक मनसा स्मरामि ॐ श्रीलक्ष्मी नृसिंहाष्टोत्तरशतनामावलिः ॐ नारसिंहाय नमः ॐ महासिंहाय नमः ॐ दिव्यसिंहाय नमः ॐ महाबलाय नमः ॐ उग्रसिंहाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ स्तम्भजाय नमः ॐ उग्रलोचनाय नमः ॐ रौद्राय नमः ॐ सर्वाद्भुताय नमः ॐ श्रीमते नमः ॐ योगानन्दाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ हरये नमः ॐ कोलाहलाय नमः ॐ चक्रिणे नमः ॐ विजयाय नमः ॐ जयवर्धनाय नमः ॐ पञ्चाननाय नमः ॐ परस्मै ब्रह्मणे नमः ॐ अघोराय नमः ॐ घोरविक्रमाय नमः ॐ ज्वलन्मुखाय नमः ॐ ज्वालमालिने नमः ॐ महाज्वालाय नमः ॐ महाप्रभवे नमः ॐ निटिलाक्षाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ दुर्निरीक्षाय नमः ॐ प्रतापनाय नमः ॐ महादंष्ट्रायुधाय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ चण्डकोपिने नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ हिरण्यकशिपुध्वंसिने नमः ॐ दैत्यदानवभञ्जनाय नमः ॐ गुणभद्राय नमः ॐ महाभद्राय नमः ॐ बलभद्राय नमः ॐ सुभद्रकाय नमः ॐ कराळाय नमः ॐ विकराळाय नमः ॐ विकराळाय नमः ॐ विकत्रे नमः ॐ सर्वकर्तृकाय नमः ॐ सिंचुमाराय नमः ॐ त्रिलोकात्मने नमः ॐ ईशाय नमः ॐ सर्वेश्वराय नमः ॐ विभवे नमः ॐ भैरवाडम्बराय नमः ॐ दिव्याय नमः ॐ अच्युताय नमः ॐ कविमाधवाय नमः ॐ अधोक्षजाय नमः ॐ अक्षराय नमः ॐ सर्वाय नमः
वैशाखशुक्लभूतोत्थाय नमः। ॐ शरणागतवत्सलाय नमः। ॐ उदारकीर्तये नमः। ॐ पुण्यात्मने नमः। ॐ महात्मने नमः। ॐ चण्डविक्रमाय नमः। ॐ वेदत्रयप्रपूज्याय नमः। ॐ भगवते नमः। ॐ परमेश्वराय नमः। ॐ श्रीवत्साङ्काय नमः। ॐ श्रीनिवासाय नमः। ॐ जगद्व्यापिने नमः। ॐ जगन्मयाय नमः। ॐ जगत्पालाय नमः। ॐ जगन्नाथाय नमः। ॐ महाकायाय नमः। ॐ विरूपभृते नमः। ॐ परमात्मने नमः। ॐ परस्मै ज्योतिषे नमः। ॐ निर्गुणाय नमः। ॐ नृकेसरिणे नमः। ॐ परतत्त्वाय नमः। ॐ परस्मै धाम्ने नमः। ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः। ॐ लक्ष्मीनृसिंहाय नमः। ॐ सर्वात्मने नमः। ॐ धीराय नमः। ॐ प्रह्लादपालकाय नमः। इति श्रीनृसिंहाष्टोत्तरशतनामावलिः। कुजस्तोत्रम् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहम्। ॐ महीसुताय नमः। ॐ महाभागाय नमः। ॐ मङ्गलाय नमः। ॐ मङ्गलप्रदाय नमः। ॐ महावीराय नमः। ॐ महासूराय नमः। ॐ महाबलपराक्रमाय नमः। ॐ महारौद्राय नमः। ॐ महाभद्राय नमः। ॐ माननीयाय नमः। ॐ दयाकराय नमः। ॐ मानदाय नमः। ॐ अमर्षणाय नमः। ॐ क्रूराय नमः। ॐ तापपापविवर्जिताय नमः। ॐ सुप्रतीपाय नमः। ॐ सुताम्राक्षाय नमः। ॐ सुब्रह्मण्याय नमः। ॐ सुखप्रदाय नमः। ॐ वक्रस्तम्भादिगमनाय नमः। ॐ वरेण्याय नमः। ॐ
सुवरदाय नमः। ॐ सुखिने नमः। ॐ वीरभद्राय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ विदूरस्थाय नमः। ॐ विभावसवे नमः। ॐ नक्षत्रचक्रसञ्चारिणे नमः। ॐ क्षत्रपाय नमः। ॐ क्षात्रवर्जिताय नमः। ॐ क्षयवृद्धिविनिर्मुक्ताय नमः। ॐ क्षमायुक्ताय नमः। ॐ विचक्षणाय नमः। ॐ क्षीणफलदाय नमः। ॐ अक्षुर्गोचराय नमः। ॐ चक्षुर्गोचराय नमः। ॐ शुभलक्षणाय नमः। ॐ वीतरागाय नमः। ॐ वीतभयाय नमः। ॐ विज्वराय नमः। ॐ विश्वकारणाय नमः। ॐ नक्षत्रराशिसञ्चाराय नमः। ॐ नानाभयनिकृन्तनाय नमः। ॐ कमनीयाय नमः। ॐ दयासाराय नमः। ॐ कनकत्कनकभूषणाय नमः। ॐ भयघ्नाय नमः। ॐ भव्यफलदाय नमः। ॐ भक्ताभयवरप्रदाय नमः। ॐ शत्रुहन्त्रे नमः। ॐ शिमोपेताय नमः। ॐ शरणागतपोषकाय नमः। ॐ साहसाय नमः। ॐ सद्गुणाय नमः। ॐ अध्यक्षाय नमः। ॐ साधवे नमः। ॐ समरदुर्जयाय नमः। ॐ दुष्टदूराय नमः। ॐ शिष्टपूज्याय नमः। ॐ सर्वकष्टनिवारकाय नमः। ॐ दुच्छेष्टवारकाय नमः। ॐ दुःखभञ्जनाय नमः।
ॐ दुर्धराय नमः। ॐ हरये नमः। ॐ दुःस्वप्नहन्त्रे नमः। ॐ दुर्धर्षाय नमः। ॐ दुष्टगर्वविमोचकाय नमः। ॐ भरद्वाजकुलोद्भूताय नमः। ॐ भूसुताय नमः। ॐ भव्यभूषणाय नमः। ॐ रक्ताम्बराय नमः। ॐ रक्तवपुषे नमः। ॐ भक्तपालनतत्पराय नमः। ॐ चतुर्भुजाय नमः। ॐ गदाधारिणे नमः। ॐ मेषवाहाय नमः। ॐ अमितासनाय नमः। ॐ शक्तिशूलधराय नमः। ॐ शक्ताय नमः। ॐ शस्त्रविद्याविशारदाय नमः। ॐ तार्किकाय नमः। ॐ तामसाधाराय नमः। ॐ तपस्विने नमः। ॐ ताम्रलोचनाय नमः। ॐ तप्तकाञ्चनसङ्काशाय नमः। ॐ रक्तकिञ्जल्कसन्निभाय नमः। ॐ गोत्राधिदेवाय नमः। ॐ गोमध्यचराय नमः। ॐ गुणविभूषणाय नमः। ॐ अश्रुजे नमः। ॐ अङ्गारकाय नमः। ॐ अवन्तीदेशाधीशाय नमः। ॐ जनार्दनाय नमः। ॐ सूर्ययाम्यप्रदेशस्थाय नमः। ॐ यौवनाय नमः। ॐ याम्यतिज्मकाय नमः। ॐ त्रिकोणमण्डलगताय नमः। ॐ त्रिदशाधिपसन्नुताय नमः। ॐ शुचये नमः। ॐ शुचिकराय नमः। ॐ शूराय नमः।
ॐ शुचिवस्याय नमः। ॐ सुभावहाय नमः। ॐ मेषवृच्छिकराशिशाय नमः। ॐ मेधाविने नमः। ॐ मितभाषणाय नमः। ॐ सुखप्रदाय नमः। ॐ सुरूपाक्षाय नमः। ॐ सर्वाभीष्टफलप्रदाय नमः। आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवे केतवे नमः। भूमिपुत्रो महातेजा जगतां भयकृत सदा वृष्टिकृत वृष्टिहर्ता च पीडां हरतु मे कुजः।